मन ह खेत के लकड़ी सब चोरा के ले गे। ये दे एके ठन बचे रहिस हे, नहीं तो उहू हाथ नहीं आतिस साले ह। साले कोई पहुंचा परतेंव ना, गोड़ हाथ ला टोट डरतेंव। ए वो बाई! काय जी? अरे लकड़ी ल उतार तो। अरे दादा। अरे ते दादा रे के किथस, सब लकड़ी सब चोरा चोरा के ले गे, एके ठन बचे रहिस लकड़ी ह। त काकर खटिया रेंगे ते मन चोरा के ले गे? वो कई प्रकार के चोर हे साले गांव घर में, थकासी लग गे वो। ले कन बैठ ले। ए दादा, ए दाई, ले राम, राम, राम। आराम कर ले जी। हाँ, हाँ। एक सुन ना जी। ओए। एक कन दुकान जा रहा तो का जी? अरे यार, महूं ये दे खेत ले आत हों, तुरंत तहूं दुकान भेज देथस। के बजत हे ना, के बजत हे साले ला? अरे तोर बजे से का काम हे भाई, तोरा सामान लाए से काम हवे। अरे मोर समस्या ल मैं ह जानहूं। ते आनी बानी के इसनेच रोजेच करथा जी, अउ जइसे संझा होथे ते कुरिया ले बहरी भी नहीं निकले, अइसे का समस्या रथे तोला? अरे पगली, गांव घर में ना संझा बेरा जानथस ना, कई प्रकार के पियइया खवइया आदमी मन ह गांजा, बीड़ी, सिगरेट, हो हुड़दंग, मार धार, पीट, चाकू छुरी चलत रहिथे, त वइसन जगह में मोला डर लगथे पगली। अच्छा, ए बात हवे। हाँ। अच्छा, त टाइम बताऊं? हाँ, के बजत देख ना, के बजत हे देख तो। अरे देखा तो ना, घड़ी ह तो बंद हो गे, मोबाइल ला देख के बतात हों। हाँ। बजे बर तो 4:30 होवत हे, अब कोई एला बता दूं 4:30 होवत हे करके, ते घर ले बहरी नहीं निकली, तेकर ले बोल देथों 3 बजत हे करके। कुछु कहेस का? अरे कुछु नहीं कहे हों, मोबाइल देखत हों। के बजत हे? अभी जी, अभी? हाँ। अभी 3 बजत हे, 3। 3 बजत हे? हाँ। हाँ, ले बन जाही, का चीज हे बता। हाँ, रुक, का चीज हे? शक्कर, चाय पत्ती लेके आबे, सुबह कन सो उठ के ते चाय बना ल कथस। सही बात ला कहत हस वो। हाँ, त शक्कर चाय पत्ती लाबे, रुक मैं झोला देवत हों। अब 3 बजत हे, आ जाहूं ओतिक जान ले। ला, अभी तो 3 बजत हे किथे, 5 बजे के बाद में मोर समस्या के हल नहीं निकल सके साले ह। चल, जब तक आ जाहूं। ला झोला ला वो, ला जल्दी दे। ए लो जी। कतना कर लहूं? 1 किलो शक्कर ला लूहू। हाँ। अउ 10 रुपया चाय पत्ती ला लूहू। हाँ, हाँ। अउ तुंहर सुबह कन मंजन खतम हो गे, गुड़ाखू करथो ते हा। हाँ। तेला ला लूहू, अउ निरमा अउ साबुन भी ला लूहू। ले चल, ठीक हे ना? हाँ। ले मैं जात हों, हाँ? हाँ, ले जाओ। हाँ, हाँ। अरे, जय राम जोहित भैया। जय राम, जय राम। अउ सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। कहाँ हे? जोहित भाई, हाँ। ये सामान बर चाय पत्ती, शक्कर, निरमा उरमा, साबुन बर जात हों। अच्छा। ये जोहित भाई, हाँ। अभी के बजत जी? अब कोन जन भाई, मैं दू ठा पी परे हंव ना, त आँखी कान तक नहीं दिखत हे, तहूँ कोन बोलत हे, तेन समझ भी नहीं आवत हे। अरे, ले जा रे भाई, चल, आ जाहूं गा। हेलो। हाँ। कहाँ जानू, कितना टाइम हो गया, आए नहीं अभी? आत हों ना। 5 बजे के टाइम दे अभी। 5 बजे के, 5 मिनट तो बचे हे ना, आत हों। ए भाई। हाँ भैया। ये के बजत हे यार? 5 बजे बर 3-4 मिनट कम हे भैया। आय? 3-4 मिनट कम हे 5 बजे। ये दादा। हाँ, जल्दी आ जी, घूमे जाना हे बोला फिर। हाँ, हाँ, ले रख, मैं आत हों। हाँ, ले रख। चल रे दादा, 5 बजने वाले हे किथे, आँखी कान तक नहीं दिखत हे। ए दादा, ए कोनो हो गा भाई? अरे कोनो हो गा, दाई महतारी मन हा गा? अरे कोनो हो का गा? ए दाई। ए दादा, ए दाई। अरे कोनो हो का जी? ए, काय साले बुलक गे रे? ए दे डहन हे, कइसे लगथे मोर घर ह? कतका बुलक गे रे? अरे, मोर घर कति हे बेटा? ओती, ओती। कते डहन जाव रे? ओती, हाँ, ओती। सोझ जाव रे? हाँ। हाँ, बने करे बेटा, ये चक्का तोरे रिहिस का रे? हाँ। अंदर डहन ले खुसर गे रे बेटा, ले तोर चक्का ले जा। चल न बेटा, मोर घर तक छोड़ दे न रे। नहीं जाओ, धक्का मारही। आ चल भाग बे। चल रे दादा, कते डहन जाव, कते डहन नहीं जाव रे। इही डहन हे के टूरा ह किहिस हे। अब चल, पाबेच करहूं घर ला। हाँ। अरे, ये साले काम में फंस गेंव रे। ये दादा, अरे लग, कते डहन हे मोर घर ह रे। ए दादा, ए, कनिहा धर लिस रे। कते डहन हे मोर घर ह रे। धीरे बांधे चल दूं। ए दादा! ये साले कांटा हे तइसे लगथे रे। रायती ल हट देथों। दादा, यही मोर घर हे, यही मोर घर हे। चल दादा। साले जोहित ला मैं केहेंव भाई, पंप ला दे दे, लटपट म दिस हे। एक तो इहाँ शादी के सालगिरह हे, पंप ला ला डरे हंव, लेकिन साले ल भरंव कइसे रे? यहू निकल गे फेर। तभो ट्राई मार के। ए जी, जल्दी करबे। हाँ, हाँ, ए दे, साइकिल में हवा ल भर लेथंव, ओकर बाद फेर जाबो घूमे बर। हाँ। हवा भरा गे हे, लगे हे त अमरा दो दादा, नहीं फेर बवाल खड़ा कर दिही सारे। तैयार होए बर तो हो गे हंव, फेर ये माला ला पहिर लेथंव। ए जी, सुन तो, कति हस? आ ना, कति हस? आ ना, कति हस जी? अरे, ये कोन ए गा? मोर बाई कस तो आवाज नी लगत हे, लेकिन काबर बुलात हे? आ ना। हाव, हाव। आ ना जी, लगा ना एला। रात ला तो होन दे जी, लगा। हाँ, हाँ, अब ते कहत हस रात ला होन दे कहिके, मोर बर तो एला लगा ना जी। आजे रात होवत हे। हाँ, लगात हंव। लगा, लगा। ते पहिरा ना जी। अरे सुन ना वो। पहिरा ना जी जल्दी। मोर बाई नो हस वो, मोर बाई असन आवाज नी लगत हे तोर। अरे पहिना ना जी। अरे, अरे, ते कोन अस ते ह वो? हो गे जी। ये भैरी हे का रे? अउ मैं हा अंधरा हों, आय, अउ ये पहिना दे, पहिना दे किथे रे। पहिना ना जी जल्दी। ये पहिना दे, पहिना दे किथे, मोर आँखी दिखे नहीं। एला पहिना ना जी जल्दी। पहिनई देंव का रे? आय! ए भैरी के कब ले सेटिंग हे रे? ओ इसी के तइसी साले। कोन रे? साले मोर डौकी कर का करत हे रे? रुक साले, तो हमारा भाई साले। तोर अइसी के तइसी। तोला मोरे बर मिलिस लाइन मारे बर। साले, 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 ये दादा। साले, देखो, अरे भागे मेरे रे। ये दादा। अरे दादा। कोन हे जी? हैं? कोन हे जी? मोला का पता कोन हे? ये कोन हे? आय, ये हा तोर दूसरा डौका, डौका। सांठगांठ, सांठगांठ। कोटारी, कोटारा। अच्छा, तोर दोस्त हे का जी? बेस्ट फ्रेंड हे? अरे भाई, सुन, ते जा। भीतरी कुती जा। चाबी लाओ। अबे अंदर जा। हाँ, जा जी, एला छोड़ दे, छोड़ दे। हाँ, अंदर जा। जल्दी आबे। अंदर जा। भैया, आय? मोर घर कती छोड़ देते। तोर घर कती हे? हाँ। चल बेटा, हाँ। तोला तोर घर भी छोड़हूँ, हाँ। अउ तोर करा तोर डौकी तक बताहूँ भौजी ला। अरे घर कती छोड़। हाँ, चला, चला बेटा। नहीं। आ। अरे, ते 2 मिनट में रुक। हाँ। मोर मुतासी लगत जोरदार। हाँ, हाँ। का लगत हे? मुतासी लगत हे। त मैं मुत के आथों, इच में रहिबे ते ह। हाँ, हाँ। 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 ये साले हा मोर घर छोड़त हों कहिके ये लेगत हवे, आय, अउ मोर डौकी कर शिकायत करही, अउ मोर डौकी तहन पूछही, चल रे दादा, भागत हों, जात हों। साले, रुक। कहाँ भागत रहेस रे? कहाँ भागत रहेस? नहीं, कहीं नहीं। कहीं नहीं ना? घर पहुँचा तोला दे। घर तक पहुँचाहूँ बेटा। कदे कहाँ नहीं ले। चल रे, मैं लेगत हों रे। भाई ला छेड़थस रे। भाई ला छेड़थस रे। ते बहुत बड़े एहसान करत हस भाई। मोला मोर घर पहुँचा देते रे। कति घर? चल अबे, तोर घर पहुँचा दे साले। ककरो भी घर में घुसर जाथे साले, नहीं तो। चला, तोला तो बताहूँ। अरे, ये का ईंटा सन लगथे रे? साले सही म अंधरा हे का रे धन, ये अंधरा के एक्टिंग करथे। एती आ ना बे। कते ना है? एती आ। एती आ। चल बेटा, चला। चला। ए भौजी। ए, कोन आय? एती आ तो। ए, बाई। दादा, कहाँ से? ये फिर पी के आ गए हो? ए, चाय पत्ती शक्कर मंगाए रहे ना। हाँ। ए, मैं कन आराम करत हँव। तुमन ला एको कन लाज शरम नइ लगे, ओला काबर पियाथो दई तुमन? ए दे, ले बता, मैं छोड़े बर आत हँव भौजी, ते मुही ल कहिथस पिया हच कहिके जी। त पिया हस तभी तो छोड़े बर आत हस, ते पिया दे त कैसे छोड़ लेते? दादा, मैं हा पियाते हँव, त का मोरो गोड़ हाथ थरथरी थरथरी नइ करतिस का? अभी कैसे करत हे बे? त मैं तो बचपन से इसने हँव। आई तो इसने हँव। अब बचपन से मैं डेढ़ गोड़िया हँव। आई, मोला लगिस हे पियस तेकर सेती। अरे दादा। काय? तोर डौका हा मोर डौकी ला धरत पकड़त रहिस हे। ते आनी बानी मत गोठिया कर, बता देथँव मोर आदमी के बारे में। नहीं विश्वास हे, खुद पूछ ले रे भाई। ए जी। अउ ओला बुला के लेके आ। ए माँ। एती आ तो। का, कदे कर हस? अरे, ये देख वो, इतना काबर पीथा जो तो नहीं दिखे तैसे। काय, काय भाई, काय? अबे मोर जानू। अरे। आले। ये कैसे मारता था एकदम करा? हैं? अइसने हे, अइसने हे भौजी, मोर डौकी ले अइसने चुमा चाटत पोटारत रहिस हे। अइसने हे करत रहिस हे। अतका पिया डले हो त इतना नशा के मारे ओहू समझ नहीं आवत हे। अरे त मैं ह पीते हों त का मैं लड़खड़ाते हों नहीं भौजी। मैं नहीं पिया हूँ मोर जानू, मोर। अबे मैं तोर जानू। मोर जानू। तोला दिखाई नहीं देथे, तोला लाज शरम लगथे नहीं लगे, यहाँ मैं खड़े हों, अउ ओला पोटारे ऊपर पोटारथस। ओ का हे जी? का हो, ओकर बाई ल काबर ते छेड़खानी करत? हाँ, बाई ल छेड़त रहिस हे। मोर जी ल अइसे हलक। ये कैसे करत हो? ये सीधा खड़े रहा ना। वो का हे जी? हाँ। मोला चाय पत्ती अउ शक्कर लाय ल भेजे रहे। हाँ। अब ये सब चीज ला मैं तोला नहीं बता रहे हूँ। का चीज हे वो? अब एक महीना में 15 दिन अंधियारी होथे। हाँ। 15 दिन अंजोरी पाक्ष होथे। हाँ। है ना? हाँ। अंधियारी अंजोरी। अउ आज ये दे पहले ही दिन अंधियारी पाख लग गे, तहूँ ह कहि देस के बजत हे कहि पूछे। हाँ। अब 3 ह बजत रहिस हे, हैं? ते 3 बजत हे कहि नहीं कहि दे रहे वो। हाँ। अउ 5 बस्तिया गे रहिस हे, दीवाल ला टमरत टमरत आवत रहे हँव, त मैं है ना ओकरे घर घुस गेंव। त ओकर बाई हा, आय, पहिना देना जी, माला ल पहिना देना जी, अइसे के एकदम कल्लई करत रहिस हे। का माला पहिना दे किहिस? मंगलसूत्र ला। दादा, त पहिना देस का हो? मोर आत्मा ह नहीं मानिस, त मैं ह मंगलसूत्र ला पाछू डहन करके अइसे पहिनावत रहेंव जी। हे भगवान। त तोला शरम नहीं लगे? कोई माई लोगन बोली, "पहिना दे, पहिना दे," त पहिना दे, का घुरघुरा कहीं के? मैं कहिबे करे हूँ ओला, मैं तोर डौका नो हों, मैं नहीं पहिनाऊँ, नहीं पहिनाऊँ के कहिबे करे हूँ। ओ पहिना देना, जल्दी से पहिना देना, त आत्मा न मोर, त मैं पहिना परे हूँ, ओकर दुख तकलीफ ल देख के वो। वो पीछू मुड़ के खड़े रहिस का? हाँ, उसने। भइगे, भइगे, भइगे। वो भैरी हे यार, निच्चट ओहा। वो सुनबे नहीं करे भौजी। जब भैरी हवे, तो काबर एक ठन कान के मशीन ला ले नहीं सकत रहे? अच्छा, त तोर डौका अंधरा हवे, त ओकर बर लेजर लाइट नहीं ले सकत रहे? मोला कौन से पता रहिस हे, वो तो अभी बतात हे, त जानत हों। हाँ, अउ लइका कैसे होगे? अरे का हे, महीना में 30 दिन होथे, हाँ। त 15 दिन दिखथे अउ 15 दिन नी दिखे। ए, बड़ा विचित्र आदमी भौजी। अरे औरत, मैं ये सब चीज ला पहिली तोल बता देते हूँ, त ते मोर डौकी थोड़े बनतेस ना। नहीं, नहीं, सही कहा भौजी, तारीख ला लिख के रख लेबे। हाँ। जहाँ अंधियारी लगिस ना, एला बकायदा बांध के रखे। अब उसने करूँ दादा, 4 बजे तक दुनिया में घूम के ही जहाँ चार से परे तर बांध के रखूँ। हाँ, हाँ, उसने ले भाई, अब गलती वलती हो गए, तहूँ माफ कर दे। हाँ, हाँ, हाँ। अउ लेके जावत हूँ। माफ कर देबे भाई, कति हे, कति हे, कति रहन हे? ए, दे, दे। माफ कर देबे भाई। हाँ, हाँ। इसने घटना मोर सन होत रहिथे रे। ले ना, महूँ आयोडेक्स झंडू उंडू बाम भेजवा दूँ भाई, मालिश कर लिही, है नहीं? ले, चल, हाँ। चल वो भाई। चल। ले, चल। चल।